الرحمن الرحیم وبہ نستعین اللہم صلی علی محمد و آل محمد وعجل فرجہم۔ ماہ مبارک رمضان ہے۔ اس ماہ مبارک رمضان میں وہ چیز جو ہم سب سے زیادہ یعنی ان دعاؤں میں سے جو سب سے زیادہ ایک ہماری اہم اور امپورٹنٹ دعا ہے جو ہم پروردگار عالم سے کرتے ہیں اس مہینے میں، وہ پروردگار عالم کی بارگاہ میں استغفار اور توبہ کرتے ہیں اور یہ کہتے ہیں خدایا ہماری گناہوں کو بخش دے۔ کتنی آسانی سے ہم کہہ دیتے ہیں، خدا کرے کہ ہمارے کہنے سے پروردگار عالم ہماری اس دعا کو قبول کر لے، لیکن یقین اپنے دل کے اوپر ہاتھ رکھ کے بتائیں کہ کیا صرف ہمارے زبان سے اس جملے کو جاری کر دینے سے ہماری گناہیں معاف ہو جائیں گی؟ ایک سوال ہے، کیا صرف اتنا کہہ دینا کہ خدایا ہماری گناہوں کو معاف فرما، ہماری گناہیں بخش دی جائیں گی؟ آئیے دیکھتے ہیں پیغمبر اسلام صلی اللہ علیہ وآلہ وسلم کیا فرماتے ہیں۔ پیغمبر اسلام کی ایک حدیث ہے صلی اللہ علیہ وسلم کی کہ فرماتے ہیں پیغمبر اسلام کہ ان من تمسک فی شہر رمضان بستۃ خصال، اگر کوئی ماہ مبارک رمضان میں 6 خصلتیں یا دوسری زبان میں کہا جائے 6 سرٹیفکیٹ حاصل کر لے، 6 مدرک اور 6 سند اس کو مل جائے، حاصل کر لے، تو کیا ہوگا؟ غفر اللہ لہ ذنوبہ، خداوند عالم اس کے گناہوں کو معاف کر دے گا۔ کس کے گناہوں کو؟ جس کے اندر یہ 6 صفات ایجاد ہو جائیں، موجود ہو جائیں، 6 سرٹیفکیٹ وہ حاصل کر لے۔ ٹھیک، پہلی سرٹیفکیٹ کیا ہے جو ہمیں حاصل کرنا ہے؟ ان یحفظ دینہ، انسان کیا کرے؟ سب سے پہلے اپنے دین کی حفاظت کرے۔ دین کی حفاظت کرنے کا مطلب کیا ہوا؟ دین کی حفاظت کا مطلب یہ ہوا کہ ہم عمل کے میدان میں اور عقیدے کے میدان میں مضبوط رہیں، کمزور نہیں ہونا چاہیے ہمارا عمل اور عقیدہ، سست نہیں ہونا چاہیے ہمارا عمل اور عقیدہ۔ یہیں پہ اس بات کو بھی واضح کر دوں کہ ہر وہ چیز جسے ہم عقیدہ سمجھتے ہیں ضروری نہیں ہے کہ لوح محفوظ میں بھی وہ عقیدہ کہا جائے اسے، وہ لوح محفوظ میں بھی مشیت شریعت الہی میں بھی وہ عقیدے کے نام سے اس کی تعبیر کی جائے، ضروری نہیں ہے۔ ہم آپ کیا دیکھتے ہیں اپنے معاشرے میں؟ ہر وہ چیز ہمارا عقیدہ یہ ہے، ہمارا عقیدہ یہ ہے، ہر چھوٹی موٹی اکثر واہیات اور خرافات کو جو ہے عقیدے کے نام سے تعبیر کیا جاتا ہے۔ توجہ کیجئے عزیزان من ان چیزوں کی طرف۔ ہر چیز عقیدہ نہیں ہوتی ہے، عقیدہ وہ ہے جو بیان کیا گیا، قرآن میں موجود ہے، رسول اللہ کے فرمائشات میں، امیر المومنین اور دوسرے معصومین کے حدیثوں میں موجود ہیں عقیدے، کہ ہمیں ہمارا عقیدہ کیا ہونا چاہیے۔ عقیدے کا تعلق عقل سے ہے، عقل سے۔ عقیدے کا تعلق جو ہے وہ دوسری رسم و رواج سے نہیں ہے۔ خیر، تو ہمیں جو پہلا سرٹیفکیٹ حاصل کرنا ہے وہ یہ ہے کہ ہمیں اپنے دین کی حفاظت کرنی ہے، یحفظ دینہ۔ دوسرا سرٹیفکیٹ وَيَصُونَ نَفْسَهُ، اپنے آپ کو محفوظ رکھیں۔ کس چیز سے؟ یعنی اپنے اوپر کنٹرول رکھیں، ہر جگہ سر اٹھائے حاضر نہ ہو جائیں۔ یعنی کیا مطلب؟ سڑک پر جا رہے ہیں، کہیں خدا نخواستہ کسی آپس میں اختلاف ہو رہا ہے، کچھ ہو رہا ہے، پہنچ گئے بیچ میں وہاں پہ آپ آگ لگانے کے لیے، ایک طرف سے ایک پارٹی کو چڑھا رہے ہیں، غلط کام ہے۔ یہ ایک راستہ ہے، ویسے ایک بات ہے یہ۔ دوسری چیز اسی میں اپنے آپ کو محفوظ، اپنے آپ کو کنٹرول کرنے کا کیا مطلب ہوا؟ گلی میں ہے، بازار میں ہے، سڑک پر ہے، کوچے میں ہے، ہر خوبصورت چیز ضروری نہیں ہے کہ وہ باطناً بھی خوبصورت ہو۔ ہر خوبصورتی کے دیوانے نہ ہو جائیے گا، اس سے زیادہ ہم کھل کر کے نہیں کہہ سکتے، عقل مند کے لیے اشارہ کافی ہے۔ اپنے اوپر کنٹرول رکھیں۔ کنٹرول کا مطلب کہ اپنے ہاتھ، پیر، عقل، دماغ، دل، گردہ، کلیجی، جو کچھ بھی آپ کے پاس ہے، اپنے آدھا جوارے سب کے اوپر کنٹرول کریں۔ اگر کنٹرول کریں گے، کر لیں گے پوری طور پہ، تو پھر آپ کو سرٹیفکیٹ ملے گا کہ صاحب یہ بندہ وہ ہے جس کا اپنے جسم کے اوپر، اپنے نفس کے اوپر، اپنے خواہشات کے اوپر کنٹرول ہے۔ ہر جگہ یوں ہی سر اٹھائے نہیں حاضر ہو جاتا ہے۔ تیسری چیز وَيَصِلَ رَحِمَهُ، صلہ رحم بہت امپورٹنٹ چیز ہے۔ صلہ رحم یعنی اپنے رشتہ داروں سے ملنا جلنا، رابطہ برقرار رکھنا، عزیز دار قوم قبیلے والوں سے۔ خدا نخواستہ اگر ہمارا رابطہ ہمارے رشتہ داروں سے، ہمارے عزیز داروں سے اگر خدا نخواستہ ذرا سا اس میں کدورت ہے یا اچھا نہیں ہے، تو یہ ماہ مبارک رمضان ہمارے لیے فرصت لے کر کے آیا ہے کہ ہم اس ماہ مبارک رمضان میں اپنے اس خراب ہوتے ہوئے رشتوں کو ہم اچھا کر سکتے ہیں۔ مسجدیں ہیں، اب تو خیر پروردگار عالم
की बारगाह में दुआ यही है कि जल्द से जल्द मस्जिदें आबाद हो जाएं। वरना मसाजिदें थी, लोग जाते थे मस्जिदों में, अफ्तार होता था, बैठते थे एक दूसरे के किनारे, बादिले नाखास्ता ही सही, बर्दाश्त नहीं है कि फला हमारे रिश्तेदार हमारे बगल में बैठे, लेकिन मजबूरी है, अब जगह यहीं मिली तो यहीं आके बैठ गया। तो कम से कम उस बैठने की वजह से आदमी एक दूसरे के बगल में बैठता था, साथ में 2 लुक़मे खाता था। खैर, अभी अगर मुमकिन है ये आपके लिए हमारे लिए, तो हम माह मुबारक रमजान की रातों में हाजिर हो, एक दूसरे रिश्तेदारों के घर जाएं, उनसे मिले जा करके। अगर मुमकिन नहीं है, टेलीफोन है, इंटरनेट है, मोबाइल है, दूसरे जराए हैं, हाल अहवाल राबता बरकरार रखना है, राबता मुनक़ता नहीं होना है, ये राबता खत्म नहीं होना चाहिए, तो सिले रहम करना चाहिए। ये तीसरा सर्टिफिकेट था जो हमें हासिल करना है। चौथी चीज इस सिलसिले में, ला युज़ी जारहू, चौथा सर्टिफिकेट जो हमको हासिल करना है कि क्या होना चाहिए, ला युज़ी जारहू, पड़ोसी को अजियत नहीं होनी चाहिए हमसे। यानी क्या मतलब, 4 दीवारी हमारी अख्तियारी है, हम अपनी बाउंड्री में है, हमारा जो जी में आए करें, किसी से क्या मतलब नहीं हुजूर। मतलब है इस्लाम जो है वो अंधा बहरों का दीन नहीं है। इस्लाम बाशऊर लोगों का दीन है। हम अगर अपनी 4 दीवारी में है तो हमें इस चीज का ख्याल रखना चाहिए कि खड़ी दोपहर 2-2:30 बजे दिन में हथौड़ी लेके दीवार में हम सुराख न करें। ये काम दूसरे टाइम कर सकते हैं। मुमकिन है कोई सो रहा हो, रात में 12 बजे हम बहुत बुलंद आवाज में टेलीविजन या कोई दूसरी चीज चला रहे हैं, इससे अजियत होती है दूसरों को। मुमकिन है पड़ोस में किसी भी मजहब का हो, किसी भी मसलक का हो, मुमकिन है कोई मरीज हो, कोई सो रहा हो, कोई बच्चा हो, कोई बूढ़ा हो, किसी को कोई परेशानी हो रही हो। जरूरी नहीं कि सामने वाला आकर के हमसे लड़े, शिकवा करे, शिकायत करे। हमें भी इन चीजों का ख्याल होना चाहिए। दुआ ही बजाना है, नौहा ही बजाना है, मजलिस ही चलाना है, इतनी ही आवाज में चलाइए इतनी में आप सुन सकें। पड़ोसियों को सुनाने से क्या फायदा है। बाज मौके ये बात सख्त शायद हो, मजलिसें होती हैं, 10-10 हॉर्न लगाए जाते हैं। जहां मजलिस हो रही होती वहां आवाज खतीब की गूंजती है, मौजूदा पब्लिक को जो वहां मौजूद रहती है, आगे के 10-12 लोगों को छोड़ के किसी को कुछ समझ में नहीं आता है। लेकिन पूरी बस्ती, क्या बस्ती के बाहर रेलवे स्टेशन तक कहीं आवाज चली जाती है। ये क्या है। मैं इन चीजों के ऊपर एतराज नहीं कर रहा हूं, लेकिन इसी को अच्छा सिस्टमेटिक कीजिए, खूबसूरत लगे। आवाज अंदर भी जरूरी है, जो बैठी हुई है पब्लिक है इसे भी सुनना है। बाहर ठीक है आप सुनाइए, लेकिन टाइमिंग की बात है कि हमारी वजह से हमारे पड़ोसियों को अजियत न हो। ये थी चौथी बात। 5वीं बात क्या है, वयरआ इख्वानहू, अपने भाइयों की यानी लोगों की रियायत करता हो, उनके हुकूक की। वो जरूरी नहीं है कि बरादर मोमिन ही हो, हमारा सगा भाई ही हो, नहीं, बरादर मोमिन इंसान की हुकूक की रियायत। हक़ुन्नास यहाँ पे मजहब और मसलक नहीं है। इसकी मामूली सी मिसाल ये है कि कहीं अगर लाइन लगी होती है, हमारे पास पार्टी है, ताल्लुकात है, हमने अपने ताल्लुकात का इस्तेमाल किया और बगैर लाइन में लगे हुए पता चला 500 आदमी, अभी नोटबंदी के जमाने में आप लोगों ने ज्यादा नजदीक से मुशाहिदा किया होगा, जिनके ताल्लुकात थे वो कभी लाइन में नहीं लगे, अपना बैंक वालों से मिल करके उन्होंने फौरन अपना काम करा लिया। लेकिन वो बेचारे 2-2 घंटा नहीं, 8-8 घंटा, 10-10 घंटे लाइन में लगे रहे। मुशक्कतें, सोबतें उन्होंने बड़े, हमने 10 मिनट में अपना काम करवा लिया। हमने बहुत अक्लमंदी का काम नहीं किया, हमने इतने सारे लोगों के हक जाया किया है। ये हक़ुन्नास है, कहीं भी हो, जरूरी नहीं। इस्लाम खाली काल बाकिर और सादिक और कुरान मजीद में ही सिमटा हुआ नहीं। इस्लाम एक समाजी दीन है, हमें इन चीजों की रियायत करनी चाहिए। कहीं भी मसलन अगर लाइन है तो हमें उसके रियायत करनी चाहिए। ये एक छोटी सी मिसाल थी। 6ठी और आखिरी चीज, वयख़्ज़ुन लिसानहू, जो आखिरी सर्टिफिकेट हमें हासिल करना है अपनी गुनाहों को बख्शवाने के लिए, वो ये है कि हमें अपनी जबान के ऊपर कंट्रोल होना चाहिए। जहां भी बगैर सोचे समझे, बगैर बड़े छोटे की रियायत किए हुए, हर जरूरी नहीं जबान चलनी चाहिए हमारी, जबान के ऊपर कंट्रोल। हर अक्सर बीमारी और अक्सर बुराइयों का सबब यही जबान बनती है। अगर जबान इंसान की सही हो तो बहुत सारे मसाइल हमारी जिंदगी में पेश नहीं आएंगे। ये जो 6 चीजें हमने बयान की हैं आज, ये 6 चीजें जन्नत आतिशे जहन्नम को खामोश करने का परवाना तो है, यानी हमारी गुनाहों को बख्शवाएंगे ये सारे सर्टिफिकेट्स। लेकिन इसमें ये एक गौर कीजिए अगर आप, तो ये इन 6 चीजों में से 3 चीजें खुद इंसान से रिलेटेड है और 3 चीजें जो है वो
जामे से, समाज से रिलेटेड है। 3 चीजें वो जो इंसान से रिलेटेड है वो क्या है? पहली चीज उसमें अपनी जबान के ऊपर कंट्रोल करना है, अपने दीन की हिफाजत करनी है और खुद अपने ऊपर कंट्रोल रखना है। यानी मुझे अपनी जबान पे कंट्रोल करना है, अपने दीन की हिफाजत करनी है और खुद अपने ऊपर कंट्रोल रखना है। ये 3 चीज हमसे रिलेटेड है, इंसानों से रिलेटेड है। और 3 चीज जो है वो समाज से रिलेटेड है। पड़ोसी को अजियत नहीं होनी चाहिए हमारी तरफ से, ठीक। उसके अलावा और 2 मोरिद जो बयान किए गए हैं, सिले रहम है। और तीसरी चीज जो बयान की गई है वो लोगों के हुकूक का ख्याल रखना है। ये वो चीजें हैं जिनके जरिए से हम परवरदिगार आलम की बारगाह में अपनी तौबा कबूल करवा सकते हैं। माह मुबारक रमजान ये हमारे लिए बेहतरीन मौका है कि हम अपने आप को इन चीजों, इस रास्ते को, इन राहों पर गामजन करें और ये सर्टिफिकेट हासिल करें। परवरदिगार आलम की बारगाह में दुआ यही है कि हम तमाम लोगों की गुनाहों को माफ फरमा। अपने नजरात, अपने आइडियाज जो भी आपकी इस वीडियो से रिलेटेड या हमारी गुफ्तगू से रिलेटेड हो, कमेंट बॉक्स में आप लिख सकते हैं। वसल्लल्लाहु अला सय्यदना मुहम्मदिन व आलिहि ताहिरीन अजमाइन।